जोहार। एंग्है कत्था मेंदरा लक्की रई। ओ नो। असल नू 9 बजे ते नन्ना रहचा, 8 बजे के टाइमिंग अइय्या चिरा केरा। 9 बजे ते नन्ना रहचा, 8 बजे के टाइमिंग अइय्या चिरा केरा। अच्छा, लेकिन कोनो बात मला। अक्कु नना लक्कादन। ठीक रई। ख़ने कोड़े देरी मंजा केरा, दिक दिक मंजा केरा। तो जोहार, ढेर बग्गे अंड़सकादर। सुरेंद्र कुमार, प्रांची कुमारी, राम जनम मिंज, पूनम लकड़ा, सुरेंद्र कुमार। ठीक रई। अच्छा, और रई प्रदीप राव। लेकिन जमारिन होरमारिन जोहार, संदीप राव जय धर्मे बादस, पूनम हेमंत जय जोहार सर, जोहार होरमारिन। लेकिन इन्ना तो ओरेन एन्देर अन्ती जो कुल्ला छुट्टी रहचा, अरा एंगा गे काना मंजा केरा, ख़ने होआ पोल्ला लक्कन एन। निमा गे हूँ छुट्टी ख़क्खर केरकी रहचा। ठीक रई। तो लेगे अन्ती इन्ना ता जे टीप रई, इदिन नाम उदिन ओरे ननोत नाम। ठीक रई। तो जमा सपड़ारा कला, अरा नना गे ओरेम। तो इदी इन्ना ता हुरमी। तो जमा अंड़सका होरमा कुँड़ुख़ बगारिन होरमारिन एन जे रअदन एंग्है तरती मोजरा नना लक्कादन, ओलगदन, लगे हुरमी ते मुन्द जे रई निम्है मुन्द बारे हुरमी इन्ना ता मेन्ता बरआ लक्की रई। तेंगा। पिंजका मलता उइजी पिंजका गही बेइत तिंगु बकन एन्दरा बअनर, तेंगा। पिंजका मलता उइजी पिंजका गही बेइत तिंगु बकन एन्दरा बअनर, तेंगा। ऑप्शन क उइजी पिंजका, ऑप्शन ख नन्ना, ऑप्शन ग गुनखी, ऑप्शन घ समका। एन्दरा बअनर तेंगा? निकिर उत्तरा? C, गुनखी। कोड़े रई, उर्मी ते दौ कोना बरचा। तो इदी उत्तरा रई, उर्मी ते मुन्द बरचकी रई प्रदीप उराँव। पन्ना हेमंत, मनीष उराँव, जूली मिंज, रंजीत कुमारी, रंजीता कुमारी। ठीक, ठीक, कोड़े अन्ती। तेरी पिंजका मलता उइजी पिंजका गही जे बिहित तेंगनर, अदिन एन्दरा बअनर गुनखी। एकासे नीम कोड़े रअदर। तो नीम एन्दरा मंजा केरा, उइजी पिंजका मंजा केरा, अरा कोड़े मंजा केरा, निम्है ईद बिहित मंजा केरा। इदिन मंजा केरा, अदिन एन्दरा बअनर गुनखी। ठीक रई। ले कोड़े अन्ती इदी उत्तरा मनो कालो गुनखी। ठीक रई। बहुत बढ़िया। लगे पुना मेन्ता तरा कालोत। कुन्ना गही बिड़दो बक एन्देर मनो तेंगा। कुन्ना गही बिड़दो बक एन्देर मनो तेंगा। ऑप्शन क कुड़ना, ऑप्शन ख बासी, ऑप्शन ग सन्नी, ऑप्शन घ ईखका। मनीषा उराँव हुरमी ती मुन्द तिंकी रई, दूसरा का ख। एस्टेला लकड़ा ख, सुरेंद्र कुमार दूसरा का B। ठीक रई, बहुत बढ़िया। इदी गही उत्तरा मनो कालो दूसरा का B, Jully मिंज 2 का D, ईखका। अच्छा, प्रदीप उराँव बासी। इदी कुन्ना गे हनी, कुन्ना मत्त मंजा का ताजा, तो ताजा गे एन्दरा उल्टा मनो कालो, बिड़दो बक एन्दरा मनो कालो, बासी, तो अदी गही बासी मनो इदी गही उत्तरा। ठीक रई? तो कुन्ना गे सही हनी बिड़दो बक एन्दरा मनो, बासी मनो। ठीक रई? ले कोड़ेन्ती दौ कोना। अचरन ची अयंग टीपन ने टूड़का रअनर तेंगा। अचरन ची अयंग टीपन ने टूड़का रअनर तेंगा। ऑप्शन क डॉक्टर हरि उराँव, ऑप्शन ख रामदास उराँव, ऑप्शन ग महावीर उराँव, ऑप्शन घ एकाद हूँ मला। तीसरा का सी, जूली मिंज। तीसरा का ए, एकाद मनो। तीसरा की तेंगान्ती निकरे निके एन्दरा मनो। अचरन ची अयंग टीपन ने टूड़का रअनर। यानी ऑप्शन क डॉक्टर हरि उराँव, ऑप्शन ख रामदास उराँव, ऑप्शन ग महावीर उराँव, ऑप्शन घ एकाद हूँ मल्ला। कस मनो। अक्कुन बरआ लक्की रई। हुरमी तो मुन्द नू सही उत्तर चिचु बसादस सुरेंद्र कुमार, ऑप्शन डी। प्रतिमा कुमारी, प्रदीप उराँव। ई अचरन ची अयंग जे टीप रई, इदिन टूड़कादस, असल नू टूड़कादस दौले कुजरस, अरा ईद एका पोथी ती होचका रई, ईद होचका रई मुन्ता पूँप झुम्पा ती। तो इदी गही सही उत्तर मनो कालो एकाद हूँ मल्ला। ठीक रई? एन्देरगे इसन जे रई, हने दौले कुजरस गही नामे चिच्चका दिम मल्ला, ख़ने ईद मनो कालो एकाद हूँ मल्ला। ठीक रई? अचरन ची अयंग टीपन टूड़कादस दौले कुजरस, अरा दौले कुजरस गही नामे इसन मल्ला, ख़ने उत्तरा मनो कालो एकाद हूँ मल्ला, नन ऑफ these. ठीक रई? एन्ने लेखा इदी गही उत्तरा ईद मनो कालो। ठीक रई? दौले कुजरस गही ओन्टे कोना दी, यानी पोथी टूड़का रई मुन्ता पूँप झुम्पा। ठीक रई? कोड़ेन्ती दौ कोना। पुना मेन्ता तरा कालोत। ख़ेख़ेल ख़ंजपा एकाद तली। ख़ेख़ेल ख़ंजपा एकाद तली। तेंगा भइरो, एकसन रई, एकाद रई। ऑप्शन क कोइला, ऑप्शन ख धनबाद, ऑप्शन ग मन, ऑप्शन घ हटिया। तो तेंगा एकाद रई। तो इदी उत्तरा बरचकी रई 4 का क, मनीषा उराँव, 4 का क, पन्ना हेमंत, 4 का ए, जूली मिंज 4 का ए। ठीक। एन्देरगे ख़ेख़ेल ख़ंजपा जे तेंगकादस अदिन जे ख़ेख़ेल किय्या, ख़ेख़ेल किय्या जे ख़ेख़ेल उल्ला तरा जे या मा बांग तो ख़ेख़ेल नू जे मंडका रई, माड़का रई, माड़का मतलब तो ख़ेख़ेल किय्या जे रई अदिन, तो अदिन बादत ख़ेख़ेल ख़ंजपा। जे नाम यानी अरख़ा दरा ओथरदत अरा अदिन मनी काली ख़ेख़ेल ख़ंजपा। तो ई झारखंड राजी नू ढेर बग्गे अनैत बग्गे ख़ेख़ेल ख़ंजपा रई। तो अइय्या एन्देर मनो कालो कोइला। धनबाद ता अड्डा नामे मंजा केरा, मन तो ख़ेख़ेल मइय्याँ मनी, अरा हटिया ता नामे मंजा केरा अड्डा गे। ख़ने इदी गही सही उत्तरा रई कोइला। कोइला। ख़ेख़ेल ख़ंजपा एन्दरा तली, आद कोइला तली। लेकिन ठीक रई, पुना मेन्ता तरा कादत। जूड़िस जूड़िद गही लोलन अम्बा बेद्ददस। जूड़िस जूड़िद गही लोलन अम्बा बेद्ददस। सेकंड स्टेटमेंट रई, जूड़िस जूड़िन मोधरा बेद्ददस। ठीक रई? तो इदिन तेंगा एन्दरा रई कत्था, तो ऑप्शन क रई, एड़ो कत्था सही रई, ऑप्शन ख एकाद हूँ सही मल्ला, ऑप्शन ग कत्था 1 सही रई, ऑप्शन घ कत्था 2 सही रई। निके तेंगा ओंगदर, ईद पाँचवा गही उत्तरा एन्दरा मनो। जूली मिंज, 5 का ए। एरा, ई जे टीप रई, ई टीप बरचकी रई नीन जूड़ी ती। इदी गही टूड़ुत तली डॉक्टर बसंती कुजूर। तो इया नू आद तेंगकी रई, जोड़े से कत्था तेंगकी रई। तो इसन जे रई ओन्टा कुके रई, आद तंग्हा चोन्हा ननू आबोस जोड़ी सिन कत्था भी। तरा अन्ने लेखा दिम बाचकी रई दिम, नीन जोड़ी खरा दुरोरा, एंग्है लोलन अम्बा बेद्ददय। तो इसन एन्दरा रई, एंग्है लोलन अम्बा बेद्ददय, तो मने कत्था मंजा केरा, जोड़िस जे रअदस आद आस जोड़ित गही लोलन अम्बा बेद्ददस। ठीक रई। अन्ने लेखा दिम इसन कत्था तेंगका रई कि जोड़िस जोड़िन मोधरा बेद्ददस। इसन मोधरा हूँ बेद्ददस, ई टीप नू दिम बाचका रई, एंगन मोधरा बेद्ददय, अम्बा मोधरा, ओन्दा एन निंगन चिदन, चिन्हा। एन्ने लेखा कत्था बाचका रई। तो इदी ती कत्था ता अख़तारा केरा कि हाँ, कि ई जे जोड़िस रअदस, आस जोड़िन मोधरा हूँ बेद्ददस। तो एन्ने लेखा कत्था रई, जोड़िस जे रअदस, आस तंग्हा जे चोन्हा ननू, चोन्हा जे ननी, अदिन आस मोधरा हूँ बेद्ददस, अरा अदिन अम्बा हूँ बेद्ददस। ठीक रई? एन्ने लेखा कत्था इया नू बाचका रई, तो इया नू कत्था मनो कालो, एड़ो कत्था सही रई। ई टीप लेखा जे कत्था चिचका रई, एड़ो कत्था ईद सही रई। ठीक रई? लगे अन्ती पाँचवा का A। कोड़े अन्ती। पुना तरा कालोत। देवानस कत्था लेखा ने बैमान तलनर। देवानस कत्था लेखा ने बैमान तलनर। ऑप्शन क अल्ला, ऑप्शन ख साड़स, ऑप्शन ग जौन ख़द्दिस, ऑप्शन घ बीड़ी। और बग्गे हिंट्स चिओन। देवानस कत्था लेखा ने बैमान तलनर। ऑप्शन क अल्ला, ऑप्शन ख साड़स, ऑप्शन ग जौन ख़द्दिस, ऑप्शन घ बीड़ी। ठीक रई? तो ई जे रई, ई जे मेन्ता जे रई, ईद रई लूर मलका देवान ती। ठीक रई? तो एन हुरमी ती मुन्द जे उत्तरा बरचकी रई, सुरेंद्र कुमारस गही, प्रदीप उराँव, सुरेंद्र कुमार, शिव शंकर, पन्ना हेमंत, चंदा एक्का। हाँ, ईद रई C, John ख़द्दिस जे रअदस आस बैमान मंदस। जौन ख़द्दिस एन्देर बैमान मंदस निके तेंगा ओंगोर। एन्देर कि इया नू बाचका रई, टीप नू बाचका रई, तेंगकादस कि जौन ख़द्दिस गे, यानी ईर गे तंग्हा चोन्हा ख़द्दन चिन्नु हूँ ईरिन मेना, यानी कि जौन ख़द्दिस गे जे रई, ओने, जो आलो जे मन्नत, जौन ख़द्दिस गे तंग्हा चोन्हा आलो जे रई, तंगदन, जौन ख़द्दिस गे चिनर। अन्नु हूँ एका बेड़ा हूँ मेनोर कि निंगा एका बेड़ा मेनोर ख़ने आर बोर एंगा एन्दरा हूँ मला ख़क्खरा। ठीक रई? या एन्दरा हूँ एंगा मला चिच्चर। एन्ने लेखा दिम पदना। जौन ख़द्दर गे होरमर बड़न, एंगा एन्दरा हूँ मल चिच्चर, एन्दरा हूँ मल चिच्चर। अरे निंगा गे ई कोड़े दव कोना ले आली चिच्चकादम निंगा गे एन्दरा जुक्की रई। एन्ने लेखा दिम कत्था रई। तेन्दरा रई जे जौन ख़द्दिस मन्नर आर बैमान तलनर। ईद रई, आर एन्ते एदना कि मन्ना ख़क्खरा, मला एंगा एन्दरा हूँ मला ख़क्खरा। हुरमी बनावन बाचका कोतर एंगा एन्दरा हूँ मला ख़क्खरा, एन्दरा हूँ मला ख़क्खरा। जबकि आर ही हुरमी ती चोन्हा आलो ख़क्खरकी रई। ती ईद रई 6 गही जे उत्तरा मनो कालो, आद मनो कालो C, John ख़द्दी। ठीक रई? और आलर हूँ चिचकनर, ढेरे आलर सही सही उत्तरा चिचकनर, रंजीता, प्रतिमा, सुरेंद्र, स्टेला, पंची, शांति और मस्त सही सही उत्तरा चिचकनर। डिबा एंगरो होले नासगो एन्दरा ओन्दरा गे बाचकी रहचा। ठीक रई? डिबा एंगरो होले नासगो एन्दरा ओन्दरा गे बाचकी रहचा। ऑप्शन क लॉटरी, ऑप्शन ख अरखी, ऑप्शन ग अमखी, ऑप्शन घ चोप्पो। ठीक रई? निके तेंगा ओंगदर? 7 का D। Jully मिंज, सुरेंद्र कुमार, ईर गही हुरमी ती मुन्द बरचकी रई, प्रदीप उराँव, शिव शंकर, सूरजमणि, हेमंत पन्ना, स्टेला लकड़ा, रंजीता, हाँ, सही कत्था रई कि ई जे रई लॉटरी टीपता जे रई, इया नू जे खुयुस जे रअदस, आस कादस, हनी तीखिल अंदरा गे कादस। पहें आस गही एन्दरा मनी काली, आस माने बाचका मनी कि नीन काले होले नीन असन ढिबा एंगरो होले, माने ढिबा बछरो होले, चोप्पो होके। ठीक रई? चोप्पे हूँ बअनर एकसन एकसन, चोप्पे हूँ बअनर, चोप्पो हूँ बअनर। ठीक रई? तो बछरो होले नीन चोप्पो ले होके। ठीक रई? पहें आस होदस, आस मला होदस। ठीक रई। इदी उत्तरा मनो कालो चोप्पो। ठीक, दौ कोना। पुना मेन्ता। पुनई तम्बस गही एन्देर नामे रहचा? ठीक रई? इदिन तेंगा, पुनई तम्बस गही नामे एन्देर नामे रहचा, पुनई तम्बस गही। ऑप्शन क, फूलो, ऑप्शन ख, लेड़गा, ऑप्शन ग, ठक्कर, ऑप्शन घ, डाकबोहा। 8 का ग उत्तर हूँ बरचा केरा मनीषा उराँव। ठीक रई। 8 का ग, ठक्कर। ठीक रई। टीप रई, इया नू लीला नाटक ती रई, अइय्या ती बरचकी रई। ठीक रई। तो इया नू लेके ठीक रई अन्ती दौ कोना। इदी उत्तरा मनो कालो ठक्कर। इदी उत्तरा मनो कालो ठक्कर। ठीक रई? इदी उत्तरा एन्दरा रई C, 8 का C। ठीक। पुना मेन्ता, बचना नू मदइत नन्ना दरा लीलावती झरियो ती एन्दरा नेचा? ठीक रई? बचना नू मदत नन्ना दरा लीलावती झरियो ती एन्दरा नेचा? बचना नू मदत नना दरा लीलावती झरियो ती एन्दरा नेचा? ऑप्शन क ढिबा, ऑप्शन ख पान, ऑप्शन ग परता ता खंजपा, ऑप्शन घ नगड़ा खज्ज। ढेर आलर गे उत्तरा बरआ लक्की रई, पंची कुमारी। और ठीक रई, फिर से सोचालो हाँ। जे लीलावती जे रहचा, तंग्है क्लास नू रहचा, ख़ने लुरकुड़िया नू रहचा आद, ख़ने आद बाचा के बचना नू एन निंगन मदइत ननोन एन। ठीक रई? तो मदइत ननोन पहें नीन एंगा गे अंदरके चिके, आद एन्ने लेखा कत्था बाचकी रहचा। तो आद एन्दरा एन्दरा गे बाचकी रहचा? तो इया नू ऑप्शन रई ढिबा, पान, परता ता खंजपा, ऑप्शन घ नगड़ा ता खज्ज। आद जे रई, आद भी, आद लीलावती जे रई, झरियो गही चुट्टिन एरा दरा हाइकट मनी काली। अरा बई कि नीन एकासे एम्पु ती नोड़रदी। ख़ने आद बाचा कि मला भाई, एन तो परता राजिन रुआ बरआ एन, तो एन एकज गुत्ते हनी शैम्पू ती नोड़न। एन तो भाई इसुं खज्ज ती नोड़दन। ठीक रई? तो अदिन इदिन बाचा कि नीन एंगा गे खज्जे अंदरके चिके। एन्दरा नगड़ा खज्जन अंदरके चिके। ठीक रई? इद मनो कालो ऑप्शन घ। ठीक रई। इन्द्रजीत उराँवस एका बेड़ा नू कुन्दरस आ परिया नू आस गही जिला गही नामे एन्दरा रहचा? निकिर तेंगोर। ठीक रई? ले पुना मेन्दा तरा। इंद्रजीत उराँवस एका बेड़ा नू कुन्दरस आ परिया नू आस गही जिला गही नामे एकदा रहचा। रहचा तो चहचा मंजा केरके। ऑप्शन क राँची, ऑप्शन ख गुमला, ऑप्शन घ हूँ गुमला, ऑप्शन घ छोटा नागपुर। इय्या नू जरा सा ऑप्शन जरा सा हनी दूसरा मंजा केरा। इदी गही उत्तरा दिम मनो कालो, ऑप्शन क राँची दिम मनो कालो। ठीक रई। पहें एन्ने लेखा मल रहचा। ख नू लोहरदगा रहचा। हाँ, ठीक रई, नखा लक्कादन इसन उत्तरा दिम एन्ने लेखा चिचका रई, लोहरदगा ऑप्शन दिम मल्ला तो होरमर राँची, राँची नना लक्कनर। ठीक रई, इसन गलती मंजा केरा हनी नना नू, पहें ठीक रई। राँची एकासे मंजा इदिन तेंगने चिदन। एरा जे गुमला जे रई, आद हनी, आद ख़ोख़ा नू बंचकी रई। एका बारी आस कुन्दरका चस आ बारी आ जिला गे नामे जे रहचा, आद राँची दिम रहचा। आ परिया नू राँची, लोहरदगा, गुमला, सिमडेगा, इबड़ा खूँटी, इबड़ा से मिला के ओन्टा जिला गे नामे रहचा, आद गे नामे रहचा राँची। ठीक रई? ख़ोख़ा नू राँची ती कमरा, गुमला अरा लोहरदगा। तो इय्या नू उत्तरा मनो कालो 1, हनी राँची दिम मनो कालो। तो एकसन एकसन नीम एरके मोधराम के एकसन नीम पोथी बचा लक्कद, तो आसी कुन्दरना राँची हूँ चिचका मनो, तो अदिम राँची मला लोहरदगा दिम मनो। ठीक रई? अक्कुन आ परिया नू एरा पच्चा परिया नू एरा होले बोर बिहार नू आस कुन्दरका चस। तो बिहार तो इन्ना मल्ला, इन्ना तो आद बिहार जे राँची जे रई, आद झारखंड नू रई, इदिन अख़ना मनी। ठीक रई? लेगे अन्ती पुना मेन्ता तरा कालोत। अहलाद तिर्कीस गही टूड़का पुथी एकाद हिके तेंगा। अहलाद तिर्कीस गही टूड़का पुथी एकाद हिके तेंगा। दौ बिल्ली, ऑप्शन क नू दौ बिल्ली, ऑप्शन ख नू बीज बिनको, ऑप्शन ग एड़ो, ऑप्शन घ एकाद हूँ मल्ला। एकाद मनो, निकिरी उत्तरा मनो बरा लिक्करी। इदिन अम्बदन चिदन, मला तेंगोलेन। तेंगना जरूरी रई। ठीक रई, नीम तेंगा लक्कादर। एंगा तो लगी कि ईद एकाद हूँ मला मनो। ठीक रई? ठीक रई लगे। उत्तरा होरमर गही सही सही अंड़सा लक्की रई। इदी गही उत्तरा मनो कालो D, एकाद हूँ मल्ला। ठीक रई? ठीक रई? इन्ना ता इदिम बग्गे नेला, फिर पुना मेन्ता होदा बरोत। नेला 9:30 बजे के बाद या मना ओंगी 9 बजे ती उइयोत। ठीक रई? मना ओंगी एकासे मनो एन नोटिफिकेशन नू सजोन अइय्या एरके कालो केने। ठीक रई? तो दौ कुना रअके, दौ कुना बचके टूड़के, अरा एतवार गही क्लास ननोन, एतवार गही नोटिफिकेशन निमा गे पैरी बकी चिचलोन, एका बेड़ा नू चिओन, एन्देरगे कि जोक एंगे एकसन नलख रई, अदी ख़ोख़ा नू तइयोन तेंगोन एन, तो नेला, एतवार गही जे क्लास मनो, उल्ला बकी मनो, तो उल्ला बकी नू एका बेड़ा नू मनो, पैरी बकी निमा गे नोटिफिकेशन ख़क्खरो कालो। ठीक रई? ओन्टा और रई, ओन्टा व्हाट्सएप ओन्टा चैनल कमचका दन एन, अदी गही यानी लिंक जे रई, आद निमा गे डिस्क्रिप्शन ख़क्खरो कालो, असन नीम एरके कालो के, अजगो ती हूँ, होले अइय्या ती हूँ एन निमन नोटिफिकेशन चिआ ओंगदन, एका एका परिया नू, एका अबड़ा नू ननोन एन एकादिन। ठीक रई? तो नीम एरा ओंगदर, तो इदिन बाद दरा इन्ना ता जे क्लास रई, इदिन मुंजा लक्कादन, फिर नाम ख़क्खरोत पुना ती, ठीक रई? एकासे लग्गी तेंगके, और फिर पुना ती बरोन, पुना ती नन्तोन, ठीक रई? नगरपालिका गे एग्जाम, नगरपालिका गे एग्जाम जे मेन्ता जे रई मला, ईद एन्ने लेखा दिम बरओ। नगरपालिका, एन्देरगे कि नगरपालिका गे जे रई, आद हूँ ग्रेजुएशन लेवल गे रई, और ईद हूँ ग्रेजुएशन लेवल गे। तो ग्रेजुएशन लेवल गे हुरमी जे जमा जे सिलेबस रई, आद ओन्टे कोना लेखा रई, ठीक रई। तो सीजीएल बा चाहे नगरपालिका बा, कुँड़ुख़ गे होरमर गे ओन्टेंग मनो, ठीक रई। तो ईद हूँ नगरपालिका नू हूँ बरओ कालो, ठीक है। तो ग्रेजुएशन लेवल गे जेत्ता अन्ने रई, हुरमी सिलेबस ओन्टेंग कमचका रई, तो ईद हूँ सीजीएल और नगरपालिका गे ओन्टे लेखा दिम रई, ठीक रई। नेला 9:30 बजे ख़ोख़ा नू ननोन, ठीक रई। नेला एदा, नेला अंड़सोन, अदी ख़ोख़ा नू तेंगा ओंगोन, ठीक रई। और निकर गे एन्दरा कि मेन्ना रई, लेगे अन्ती, मुंजदन अन्ती, इन्ना ता क्लास मंजा केरा, होरमारिन दव बाखदन, कि नीम कोड़ो माखा नू बरचकर, नेला फिर नाम ख़क्खरोत, नेला जब ख़क्खरोत होले 9:30 बजे के बादे ख़क्खरोत, ठीक रई? अदी ती मुन्द पोल्लोत नमा गे। तो ई बाद रे इन्ना ता क्लास रई, इदिन मुंजा लक्कादन, होरमारिन दव बाखदन। दव माखा होरमारिन।